मैं नी करदी तेरे तै बात आज, बता दी मन्नै। बेरा था, मन्नै तो बेरा है बचपन तै, तू जो मन म्ह आवै वो करै, लेकिन कुहा तो मेरे तै दीन है। अब मन्नै फेर भी कोई काली नी मानी थी। सोच तू, कोई बात नी, कहण दे, तू मेरा भाई, मैं तेरी बेबे। क्यां तै बचपन में भी न्यूए ओट्या करदे, करणिये तो न्यूए करे हैं। पहले भी तो मैं तन्नै रो रो के बताया करदी, भाई यो लोकगीत है, देखिए ना, मैं इस पै ना किमे भी असर होण कोनी दूं। अर इब देख ले, तो चाहे मुँह तै कितनी ए गाली दे ले, चाहे कितनी ए उन्नै कर ले, चाहे तू किमे उघाड़ा चाल पड़, किमे नी, तेरे तै तो कुछ नी कहंदे नी। कही किसनै, मैं तो देख लिया कर, तेरे तै इतना भी नी बेरा लागता। लेकिन कहण दे भाई, मैं तो न्यूए बात करूंगी तेरे गेल। हाँ, पढ़ लेंदा तो फिर ते, पर तन्नै न्यूए तो कहूं मैं, ये इसा ही चढ़ा बिछड़ा देंगे, इसा ही चढ़ा बिछड़ा देंगे, डट जे, मैं तन्नै पढ़ के सुनाऊं। अर तू फिर देखिए, बताइए, एक धनकड़ खाप प्रधान न्यू कहवै। रुक जा, उसका मैसेज न्यू आ रहा है, बेटे तेरे को तेरे भाई के कारण ही सुना जा रहा है। सुन ले तू के कहवै, मतलब तेरा नाम ला दिया। बेटे तेरे को तेरे भाई के कारण ही सुना जा रहा है। आप एक उंगली छोटे भैया की तरफ कर रही हो तो तीन उंगलियां आपकी तरफ भी हैं, ध्यान रखना। गाली गलौच ठीक नहीं। भाई मन्नै बता दे, मन्नै तेरे ते कदे गाली दिया? हमेशा, हमेशा लक्षणा और व्यंजना शब्द शक्तियों का प्रयोग किया मैंने। चल पूरा सुना दूंगी एक बार। न्यू कह, हाँ, मैं आराम तै बोल। छोटे भैया को कुछ भी कह सकती है, परंतु लक्ष्मण रेखा पार ना करें। इस उम्र में भी बड़ी बहन का ही फर्ज निभाया जाए। आपकी शिक्षा दीक्षा की उसको आवश्यकता नहीं है, बालिग हो चुका है। उसने भाई, बालिग तो तू आज का कोनी हो रहा। अर जब तक अपने फैसले लेवे, बाबू तो हाँ भर लिया करदा, मैं उड़ै तै आ जाऊं, उड़ै तै आ जाऊं। चल फिर पूरा सुना दूंगी तो। बालिग हो चुका है। आईआईटी अभय बाबा को किसी की प्रॉपर्टी की जरूरत नहीं है, वह खुद प्रॉपर्टी बन चुका है। इस स्टेज पर उसको भ्रम में डालने की कोशिश न करें बिटिया, अब उसका मोह त्याग दें। अभय जेनेटिकली आपका ही भैया है। अगर अब इन परिस्थितियों में मदद नहीं कर सकती तो भावनाओं के भय से अभय के पथ को भ्रष्ट करने की कोशिश न करें। वह केवल आपके ही परिवार का सदस्य नहीं, बल्कि संसार का महान व्यक्तित्व कहलाने और देखा जाने वाला बैरागी बन चुका है। कृपया बिटिया, उसका कोई दूसरा दर्जा देने का कष्ट न करें, तो ही समाज के लिए अच्छा होगा। यो भेज्या है। अब यूं कहा कि बेटी, तू तो उसका पथ भ्रष्ट करे है। भाई, तू न्यू बता दे, मन्नै कदे भी, कदे भी जब माड़ी बात कही हो, कदे भी ओछी कही हो, अर ये समाज के ठेकेदार न्यू कहवै कि बोल्या, तू उसके रास्ते तै हट जा, हटा सके हैं ये, ये मन्नै हटा सके भाई, हटा सके हैं। क्योंकि देख, मैं तन्नै याए तो मैं बात कहूं थी उस दिन की, भाई तन्नै बचपन में इतना देख्या है, तो इब तो तन्नै आत्मज्ञान भी हो रहा है, आध्यात्म की तरफ भी बढ़ लिया। Our new कह वो, हाँ, यो ही तो फर्क रह गया भाई, तेरे पे आईआईटी की छाप लागी ना, तो और साधु के, संत के, मैं तन्नै इतने दिन की बताण लाग रही, जब बचपन तै तन्नै न्यू कहा करदी, बीर मेरी माँ के जाए रे, ए रे लोटे थे एक शरीर के, किस्मत न्यारी न्यारी रे, करदी ना आड़ै भी किस्मत न्यारी न्यारी, मैं तेरे गेल बात करदी भी कोनी सूं, आई गई। बीर तू तो पढ़ण बिठा दिया रे, रे तेरे कपड़े कीमतदार, न्हाणे नै तन्नै साबण चाहिए रे। सारी चीज तेरी तो पुग्या करदी नै, पुग्या करदी। कितनी बेबे है तेरी, कितनी बेबे है समाज के अंदर। जो तरसे हैं। तन्ने न्यू देख राखी थी, समाज का मैं स्त्रियों की दशा इसी है, तेरी बेब्यां की दशा इसी है। और आज भी ये देख ले, तेरे गेल्यां जब बोलण लागे तो एक हाथ का, पूरा एक हाथ का न्यू पूरा मैसेज लिख के छाप के दे दिया। बीर मैं तो गोबर बिटोलूं रे, हे रे मेरे कपड़े जीरम जीर, न्हाण की तो फुर्सत कोन्या रे। बीर तेरा बढ़िया खाणा रे, हे रे पीणे ने निकड़ू दूध, डांट कुणबे पे मारे रे। बीर मेरा बासी खाणा रे, हे रे पीणे ने खाटा सीत, डांट कुणबे की ओटूं रे। आज भी ओटूं भाई मैं, आज भी इस अंकल ने देख ले क्यूकर कह दी, बातें तो करे करते। जब भी तन्ने नू कही थी, बेबे मैं सुणूंगा तेरी, क्यों नहीं सुणी तन्ने मेरी? क्यों इन सारे की कुहाण लाग रहा है? कदे कोई किमे कह जे, कदे कोई किमे कह जे। तेरा बचपन का वादा था बेबे का गेले, तू न्यू कहा करदा, बेबे तन्ने पढ़ण बिठा दूं ए, हे तेरे कपड़े कीमतदार, न्हाणे ने तन्ने साबण दूंगा ए। बेबे तेरा बढ़िया खाणा ए, हे पीणे ने निकड़ू दूध, डांट तेरी मैं ओटूंगा ए। ओट ली तन्ने, सुन ली, कितने मैसेज भेज लिए, कितना कुछ कर लिया। अर ये न्यू कहते हैं, इब तो नहीं उसका वो ना बने, रास्ते का पथ भ्रष्ट ना करे उसका। क्यों बेरा है, मैं पथ भ्रष्ट नहीं कर रही भाई। इन बुराइयां के खिलाफ लड़, क्योंकि कहीं कहीं जावे है, कागजां में हो ही जावे है। एकली लड़की तू बस यूं न्यू करा दे, एकली छोरी अपना इंटरव्यू देण चली जा, चाहे तो भाई जावेगा गेले, चाहे बाबू जावेगा, चाहे पड़ोसियां का भी भाई जावे, लेकिन पड़ोस का मैं भी के के कारण हो रहे वो भी तू देख। फिर भी के कहेंगे, छोरी है तू, इस टाइम तो इस टाइम बाहर ना लिकड़िए। ये परिवर्तन चाहिए थे भाई। तन्ने देख्या था, शोषण होण लाग रहा है, सब किमे होण लाग रहा है, इब भी शोषण होण लाग रहा है। इब भी न्यू नहीं कही है कहाँ बेबे ठीक है। मन्ने सिर्फ ये कही थी, भाई पहले तो तू स्वास्थ्य का ध्यान राख ले रे, तू अपना ओढ़ पैर ले, लेकिन सारी दुनिया की लेवे, फेर न्यू अड़ा दे, फेर न्यू अड़ा दे। बताइयो, माँ के साथ के होया, बहन के साथ के होया, तेरे साथ के होया, सारिया ने कह दी। इसते तो बढ़िया कितनी अच्छी ढाल समझाए के ना पूरी अपनी क्लास को छोटा थी। और बबीता मैडम ने के कही थी कि यू महाकुंभ का मेला चल्या जावेगा, उसके बाद ये पत्रकार, या ये समाज, या ये दुनिया कितनी की तरह गल्ला रहेगी, कितनी की न्यू एक अंत में बिठा के न कर देंगे। मैं उसकी भी बात कोनी कहंदी, वो उसका तन्ने जमा कती तेरे ज्ञान न मैं जाणू हूँ, लेकिन इतना पढ़ के समझाना तो कोनी आंदा। मैं तो वाए कहूँ थी, डफलू, फेर मेरे वे बचपन के लिकड़े हैं गुड़गम है, तो मैं या तो तन्ने कहूँ थी, अक समझाना ढंग ते सीख ले रे, समझाना ढंग ते सीख ले। सारे जने बस तेरी इस बात का फायदा ठा रहे, इस बात का। इब जड़ पानी बवे है नी, न्यू नहीं चाल पड़े हैं ये। हाँ, और इतना ये बस एक तो तू यो ध्यान रख ले बस, ठीक है। और एक तो यो ध्यान रख ले, अक यो जो अंकल जी न्यू को है नी, अक बेटी तू इसके पथ में वो बाधा मत बन। लेकिन इसने भी तो घरां कदे बात कही होंगी, इसने भी तो कदे न्यू करया होगा, उनका विरोध इनका भी होया होगा, लेकिन संयम राख के इसने उस स्थिति को संभाला होगा अंकल जी आपने भी, हैं। तो आप इस तरह की बातें जो करण लाग रहे, एक बार उनके स्वास्थ्य का ध्यान रख लियो, बस उसकी मेडिकल एड दे दो एक बार उसनै। मेरा और के इन बातां तै न्यू था, तो आपका जब बेटा है तो सबतै पहल्यां तो उसका इलाज करवाणा चाहिए था। सारे विश्व की संपत्ति वो बणने जा रहा, सबतै पहल्यां उसका इलाज करवाणा चाहिए था। उसनै बोलण की बेचारे नै न्यू फुर्सत कोनी रहंदी, बोल लड़खड़ावै है उसका। तमनै इस बात का पाछै कोनी देख्या? वो जड़ै जिन ती जिसके अत्याचार में जिसका शोषण कर दिया ना अंकल जी, वो खड़्या होया है, जो उसके मन में बात बैठ रही है। अर आज वो माँ काली नै अर पूजनीय नै के के शब्द कहण लाग रहा है, तमनै ध्यान कोनी दिया उसके दिमाग की। ठीक है, प्रॉपर्टी क्यों चाहिएगी उसनै? प्रॉपर्टी क्यां खातर चाहिएगी प्रॉपर्टी उसनै? म्हारा देश इतना समर्थ है, इतना सक्षम है के ऊं भी आपां चाहे, यो तो इतना ज्ञानी ध्यानी है, ऊं भी बारणा आगे आ जे हैं, उननै भी रोटी खुआ के भेजां हां। ये संस्कार तो सबे ती दे राखे हैं। इब आप यो देखो, रही बात ना, हाँ, पी लिया, पी लूंगी। ना, ना, कोनी करूं मैं। रही बात आपनै यूं कहण की, अक बोल्या बेटी यूं नहीं, उसको है ना आत्मज्ञान हो चुका है। यह तो मैं कहूँ हूँ ज्ञान हो चुका है, लेकिन युवा के ऊपर के असर पड़न लाग रहा है। बीच में कूण में आके, इब अंकल जी, आप मेरा आला भाई, वो आप आला बेटा या दामाद या बेटी, उनमें तो कोई करण लाग जा, आप जमा नू पूरा खोंस काढ के चालोगे, जूती काढ के चालोगे, अर जमा कूण में बैठ के ना our new कहोगे, या जमा भी आच्छी कोनी। आप अपने नियर डियर पे एक बार न्यू कह के देख ल्यो, अक हाँ बेटा, इतनी ए सिगरेट के कश मार, our new ए उघाड़ा चाल, our new ए, या प्रकृति का रहस्य है, यो रहस्य बन चुका है। और ये जितनी बात अंकल जी उठे हैं ना, हर घर की कहाणी, हाँ, आप भी देख लो, म्हारा बचपन तै बणदी आई है, भाई नै मैं समझाया करदी अर देखदे आया करदे। फिर जब यूं बस न्यू कहे करदा, अक बे, मैं तो है नी, कुछ ना कुछ इसा करूंगा जो इननै रोक सके, जो इन पे प्रतिबंध लगा सके। लेकिन आप तो इब मेरी ये देख ले भाई, इब ये मन्नै कहण तै रोकै। और एक और बात बताऊं, ये a little knowledge is a dangerous thing। भाई, मैं यह कहूं हूं, इननै ज्ञान तो आधा मिलै है, अध जल गगरी छलकत जाए आली बात हो जे है। एक भाई कृष्ण कुमार 504 आईडी का है, उसनै के करया, अक वो न्यू कह, अक बोले, मैडम कहवां इसनै, अक दीदी कहवां, क्योंकि मैडम का अंग्रेजी ना करूंगी। पानी पिया। न्यू कह, अंग्रेजी शब्द इसका वैश्या हुआ है, वैश्या। अब यो आधा ज्ञान भाई, ये न्यूए बिरान करेंगे। क्यूट गर्ल एक और बना रही है, एक छोरी, पड़ गया उस पर तो असर धड़ देसी। बोल्या, हाँ, इसका इंग्लिश ज्ञान, इंग्लिश शब्द, शब्दार्थिक तो यो ही है। अरे, फिर वो ढंग तै देख क्यों नहीं लेंदे? कैम्ब्रिज शब्दकोश में, कैम्ब्रिज में के लिख्या है वो देख लो। इब ठीक है, हम कोनी इतना पढ़े लिखे, फिर भी इतना तो बताए राख्या भाई, जब तेरे गेल्लै होमवर्क भी करया करदे, मात्राओं का तो ध्यान आपां नै राख्या ही, या तो जमा कती जड़ है। स्वर व्यंजन आज के बालक पे पूरे, या अंकल जी कंवर भाई कृष्ण कुमार तो है ना, एक बै स्वर और व्यंजन आज की पीढ़ी पे 100 बालकां नै इकट्ठे करके our new बता दे, अक वे कितने लिखेंगे, अर ए की मात्रा, ऐ की मात्रा, ओ की मात्रा, ऊ की मात्रा, कितने जने हिंदी में ठीक लावेंगे, कितने। यो मात्राओं का खेल है। मात्रा जे गलती होगी ना, मेरे भाई तन्नै लिख्या है, व के ऊपर ऐ की मात्रा, आधा तालव्य श, मतलब शर्मा वाला श, और या, वेश्या। वेश्या का मतलब होता है कि अपने जिस्म को दे के अर्निंग करना, पैसा, सॉरी, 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 ग्रेट सॉरी, अब मेरा भी दिमाग न्यूने चला गया था। वैश्य बना है, चार जो अपने वर्ग बनाए हैं, क्षत्रिय, और यो ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य और शूद्र। तो तीसरा मिला है, वैश्य को तीसरा स्थान मिला है, जिसका काम हो व्यापार करना, ठीक है। और उसके होएगी ऐ की मात्रा, वैश्य, ऐ की मात्रा, वैश्य, व्यापार करना। और उसका होवै है ए की मात्रा, ए की मात्रा और ऐ की मात्रा, ज्यां तै ये दो न्यारी न्यारी बणाई हैं। ज्यां तै न्यू कह, नहीं तो मैं न्यू एक नहीं कह दूं है, अक मेरे में ओम है। इसीलिए दो बणा के, तेरी आत्मा और मेरी आत्मा, तुझ में ओम, मुझ में ओम, सब में ओम समाया, सबसे कर लो प्रेम, जगत में कोई नहीं पराया। ये शब्द बोले गए हैं। अब ऐ की मात्रा लगा के वो बन गया वैश्य, जो व्यापार करना है, तीसरा वर्ग है। और एक मात्रा लगा के बन गया वैश्या, जो कि अपना जिस्म दे के पैसे की अर्निंग करती है। और फिर एक बात मैं तमने बता दूं समाज के लोगों, इस परंपरा का कहाँ से समापन होगा? अरे, नारी को तो आपने बोल दिया, बोले या वेश्या है या न्यू है। हरियाणवी में भी बोलां हां बेश्या है, न्यू भी बोलां हां बेसा है, बेसा है। बोले या तो कोठे पे जा रही है, कोठे पे ले जाण आला कौन है, कोठे पे आवे कौन है, न्यू बता दो। थारे बरगे जूती काढ काढ के जांदे होंगे कोठे पे। अर फेर न्यू नी मुंह तै कहंदी आण लांदे, पूरा ज्ञान कह के नी न्यू सोचदे अक भी इसका मतलब के है, इसका मतलब के है इसका। इब मैडम कहवे हैं, MADAM, madam, madam means महोदया। जिसको एक सम्मान में मैडम बोला जाता है। और मैडम मैंने लिया तो था कि ये मेरी, she is my madam, यानी कि ये मेरी प्रिय है, ये मेरी महोदया है, बोलिए मैडम, फरमाइए मैडम। लेकिन इसने प्रचलित कर दिया हमने। दूसरे ने भी के बोला सर, न्यू तो सर भी कोनी कहा जावे। अंग्रेज कितनी चीज छोड़ के जा रहे हैं, फिर अंग्रेजां की उनमें डिक्शनरी में बोल तो ल्यो, अंग्रेज पागल थे के? वाए बात फिर मैं कहूं कि DO do और GO, अंग्रेजां ने गू क्यों नहीं कहा? क्योंकि न्यू बेरा था इनका गू शब्द इतना भुंडा, चरड़ की माचे की तरह आड़े टाट के में लठ लागेंगे, जितना तम 200 साल यो करके गए राज, जमा कती 2 महीना के भीतर भीतर दबा दें। वे भी किमें सोच के बोल्या करदे, व्याकरण के उनने भी उनकी ऊंचाई मपाई सारी करके न भेजी है। तो यो वैश्या जो आपने लिख्या है, वैश्या जो लिख्या मेरे भाई, टोटली यो रॉन्ग है। वा वेश्या हुआ है, और वा वेश्या भी किसके कारण बने है? थारी ए बेब्यां में ते, थारी मांयां में ते, और थारे काके ताऊ भाई भतीजे हुए उन कोठ्यां पे जूती काढ काढ के जावे हैं। इस बुराई को खत्म करना है तो आदमियां ने जमा कती गेल कती साथ देना पड़ेगा, और आदमियां ने रुकना पड़ेगा, अपने जज्बातों को रोकना पड़ेगा। अब कोई भी घर तै काढ दे लुगाई ने तो जा तू, जा तू, जा तू, उसका किते पीर में ठिकाणा होंदा नी। कितनी जणियां का बिचारियां का पीर में ठिकाणा होंदा नी, सासरे में नी होंदा, के करेंगी वे फिर? थारे बरगे उनने शरण लेवे हैं, थारे बरगे उनने भरमावे हैं, थारे बरगे उनने न्यू करे हैं। या भी बात सोच के देख लो। और जा या क्यूट गर्ल बेटी तने जो बनाई है नी बेबे, या भेजा कम है, या दिमाग में सोच, इसका मीनिंग निकाल, शब्दकोशों को निकाल और वहां पे पढ़, इसका मीनिंग के दे रख्या है, या सोच के देखो। और बोलण का तो ये पता नहीं, इतने विषय दो पे न्यू हो जे है। अंकल जी ने मैं फेर कहूं, मन्ने मेरे भाई ती गाल कदे भी कोनी दी, कदे भी। एक मेरे को ये लाइन लिख के दबाव में लेके आया जा रहा भाई। अब तू ये सोच ले, मन्ने हमेशा है नी लक्षणा और व्यंजना में, लक्षणा और व्यंजना शब्द शक्तियों का प्रयोग करके मैंने हमेशा अपना भाई ती समझाया है, हमेशा अपना भाई ती समझाया है। लेकिन ये बोले गाली देवे, यूं करे है। मन्ने के बेरा कोनी, इतना तो समझ में हमने आ रही है अक क्या कड़े ते क्यूकर किस बात ने ले बस दे दो, तवज्जो वो दे दी, वो दे दी, न्यू दे दी। तो अंकल जी, जो आप धनखड़ अंकल हैं, आपका फर्ज बना है समाज के अंदर इस प्रकार की कुरीतियां हैं उनको आप दूर करें। मेरा भाई तो अपना आप अपना रास्ता खोज लेगा और वो खोजन लाग रहा है। और मैं रोज नहीं बतला पांदी मेरे भाई गेले, तो चौथे पांचवें दिन मैं बतला ली हूँ। म्हारी जब बात कट्ठी हुए है, वह मैं तमने बता दूँ हूँ। इतना फर्क है अंकल जी। और इन समाज की कुरीतियों को मुझे लगता है कि आप जैसे खाप बना के, प्रधान बन के, और आपके पास ये जिम्मेवारी होनी चाहिए कि एक तो इस समाज के अंदर आप इतने अवेयर हैं, मीडिया के ऊपर अवेयर हैं, तो उनका आप विश्लेषण करो अके वै और वे, वेश्या और वैश्या, मतलब कितना अंतर होता है। फिर तो ये सारी स्कूल के हैं, जितनी भी मैडम हैं, सारियां नै मैडम कहवै हैं। और वो पता है, वो फ्रांसीसी शब्द है MADAME, और उसको बोलते हैं बड़ा M और ऊपर ME, जैसे पावर लगाते हैं, मैम, मम, ये इस प्रकार से वो शब्द लिया गया है, उसके कारण थोड़ा सा प्रचलन होया था।